पिताहमस्य जगतो पिताहमस्य जगतो माता धाता पितामहः माता धाता पितामहः वेद्यं पवित्रम् ओङ्कारः वेद्यं पवित्रम् ओङ्कारः ऋक्साम यजुरेव च ऋक्साम यजुरेव च पिताहमस्य जगतो माता धाता पितामहः वेद्यं पवित्रम् ओङ्कारः ऋक्साम यजुरेव च पितामहस्य जगतो माता धाता पितामहः वेद्यं पवित्रमोङ्कारः ऋक्साम यजुरेव च I am the father of this world. I am its mother too. I am the dispenser of the fruits of actions. I am also the grandfather of this world. I am the object of knowing. I am the sacred syllable Om. And I am also the three Vedas, Ruk, Sama and Yajus. ಈ ಜಗತ್ತಿಗೆ ತಂದೆ ನಾನು, ತಾಯಿಯೂ ಹೌದು, ಕರ್ಮ ಫಲಗಳನ್ನು ಕೊಡುವವನು ನಾನು, ಈ ವಿಶ್ವದ ಪಿತಾಮಹನೂ ನಾನೇ, ತಿಳಿಯಲು ಯೋಗ್ಯವಾದ ವಸ್ತು ನಾನು, ಪವಿತ್ರವಾದ ಓಂಕಾರವು ನಾನು, ಋಗ್ವೇದ ಯಜುರ್ವೇದ ಮತ್ತು ಸಾಮವೇದಗಳೂ ನಾನೇ ಆಗಿದ್ದೇನೆ.